जल्दी जल्दी खाना खा के अउ जिम्मेदार नागरिक बन के मैं निकल गेंव डीओ बनाए ला। सबसे पहिली डीओ निकाल के केबल ला जोड़ेन, ओकर बाद हमन निकल गेन खेत डहान, ये पता करे ला कि कोन कोन मेर के तार ह लूज हो गे हे। बड़े मुश्किल से एक खेत से दूसरा खेत हमन पहुंचेन, फिर पता चलिस कि ये वाले खंभा के पोल के जेन तार हे वो गन्ना के फसल ला छुअत हे। अउ ये कका के स्पीड के सामने तो बेंदरा भी फेल हे। अउ ये ला देखो संगवारी हो, हमर क्षेत्र के गन्ना के खेती कुछ ऐसे होथे। एकादशी के पहिली तो गन्ना नइ चुहे जाय संगवारी हो, लेकिन का करंव, पापी पेट के सवाल हे। गन्ना ला पूरा चुहे भी नइ पा रहेंव, अउ फेर निकल गेन दूसर परेशानी अउ पानी के तलाश म। बरछे बरछे भटकेन, धने धने भटकेन, तब जाके होइस एक चमत्कार। भाईजान, पानी हवय? हवय, हवय, हवय। पाइप म पानी ला देख के हमर खुशी के हिसाब वही आदमी लगा सकथे जेला रेगिस्तान म पानी मिले हे। मैं पानी पियेंव तो मोर अंतरात्मा तो जुड़ा गे, लेकिन थोड़ा आगे जाए के बाद ये छोटे भाई के हिम्मत ह जवाब दे धर लिस। लेकिन तभीच हमर लग गे जैकपॉट। आगे जाके बाद हमला मिल गे हमर दुश्मन, जेकर से लड़े बर हमन ला कुल्हाड़ी उठाए लगिस। फेर दुनों कका भतीजा ये दुश्मन के बारी बारी से सफाया करेन अउ अपन अपन घर आ गेन। आज के वीडियो ला देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद।